अरे मांगे, तू या कापी तो अंग्रेजी आली ले रह्या सै। और मांगे नै तू घाट ला रह्या है? 96 का नॉन मैट्रिक करया होड़ सूं। हाँ, जब तो ठाण में बैठ्या सै। पापा, अपना काम कर, जो काम सै वो। लिखवा के के रह गया और? हाँ, वो 100 माणसां का लिख लिया, के के बनेगा खाण का? हाँ, 100 माणसां का लिख दिया, सब्जी, पूरी, लाडू। अरे ओ, ब्याह सै, काज ना सै, सब्जी, लाडू, पूरी। अरे फूफा, मेल माल में यो होया करे, घणे चक्करां मत बड़े। चल, कहे तो जलेबी और लिख द्यूं। रुक जा एक बै, जगते आलिया ही धोरै और बूझां। दारू लिख दी? रे दारू लिख दी के? क्यों तू ब्याह नै खराब करवावै सै? क्यां तै? क्यां तै के? दारू पिए पाछै तू इसकी भाण नै पीटेगा, फेर यो तन्नै पीटेगा, थम जूतम जूत हो जाइयो, फेर कह दियो के ब्याह भगत नै बिगड़वा दिया। देख ले फुल्ले, देख ले भी इसनै। अरे ओ जगते, यो ठीक कह सै, इतनी गर्मी में ओट लेगा तू दारू नै? एक काम कर, दो पेटी बीयर लिख दे। कित घालेगा दो पेटी बीयर नै? अरे मैं तो उड़ाऊंगा, लिख तू, लिखवा। अरे ओ भाई, लिख दे, बिना फेरयां खसम सै यो। दो पेटी बीयर लिख दी। अरे फूफा, नू बता, बराती भी तो चाहिएंगे। गाम में इतने ठाली सैं, चाहे दो ट्रक भर ले, गाम के भतेरे हो जाएंगे बराती, बाहर क्यां की जरूरत ना सै। भाई फूफा, तू भी गू खाणा ए सै। क्यों? अरे गाम की गाम मां तै कौन बराती करके ले जाया करे? और कित तै ल्याऊं मैं? आड़े की आड़े सज जाएगी, बाहर क्यां ना बेरा पाटै। तू लिख, अक गाम की गाम के बराती। गाम के गाम में बराती। हाँ। बराती रे फुल्ले, शेर का बच्चा एक का अच्छा। तू एक काम कर, दो बोतल फालतू लिख, फेर देखिए बराती। एकले मां तै 200 दिखेंगे, 200। गालां में के, गाम में नहीं ना बड़ेंगे। इसा नागिन डांस कर दूंगा, इसा नागिन डांस कर दूंगा, अक गाम आले नागमणि हाथ में देके जाएंगे। बटेऊ पैंडा छोड़ दे, लिख तू। अरे तू कित पी के पड़्या पावैगा? अरे वो फूले बावली भैंस की ढाळा मटर मटर लखावैगा। अरे रहण दे, अपणे जाथर नै देख, ई ढाळ हो रह्या जाणू गुलशन ग्रोवर घाम में बांध राख्या सै। ये बरातियां के चक्कर नै रहण दे, जो सामान सै उन्नै लिख ले पहले पूरा। सुणै है के? हाँ। एक बै खील चाखिए, ले मैं चखा दूँ। कद की ठारी सै ये? एक साल की कट्ठी करी होड़ सै। वो जो गीतां में जाया करती। हाँ। तेरा नाश जाइयो, मैं नहीं मंगवा द्यूं है। बढ़िया कोन्या के, काम आ जावे बांटण में। सुण, इन फालतू बातां नै छोड़, मांगे सारा सामान लिखण लाग रह्या सै। तेरी कोई रिक्वायरमेंट हो, तेरी किमे डिमांड हो, तो बता साइड दे ही, मैं लिखवा द्यां। मेरी तो एक जहर की पुड़िया लिखवा दे। ठीक सै भाई, एक जहर की पुड़िया? अरे, इसी के नौबत आगी, तू जहर खाओगी? के बात होगी? मैं जीऊं सूं, मरया ना सूं। मैं अपणे खातर ना मंगाती, तेरे खातर मंगाऊं सूं, बेशरम। मन्नै जहर खवा के मन्नै मारेगी, फिर प्रथा की गैल करेगी? कोई और ढूंढ लिया तन्नै, हैं? मन्नै बेरा था किमे न किमे गड़बड़ करेगी तू। छिकली, मैं भी छिक रह्या सूं तेरे तै। अरे तो क्यूं बीपी हाई कर रह्या सै, क्यूं टेंशन ले रह्या सै? मैं रह्या, आप संभाल लूंगा। के कह सै म्हारी बुआ के बारे में? साले के बै नै छोड़ दूंगा, अर टेऊ नै दे कोणिया तोड़ दूंगा। फूफा, यो सही में थारा बटेऊ सै। अरे डट, सुणै सै के? तू एक बै एक ओड़ नै चाल, तेरे तै किमे बात करणी सै। क्यों चालूं? ले जा ना उस बागड़ो नै अपणी गेल्यां। साइड में चाल। अरे सुण सुण, वो बागड़ो का नंबर मेरे तै दे, उन्नै मैं देखूं। नंबर दे एक बार तू, नंबर बता। अरे यो के बागड़ो का नंबर देगा, बागड़ो का नंबर मैं दूंगा, ले। दे फिर, बता। 98113। 98113। आगे मैं नंबर नहीं दे रह्या। अर पूंजड़ पाड़ ले मेरा। अरे ओ डट जा रावण, तू किते तै मेरी इज्जत ना छोड़ दे। आ के करा तू बागड़ो ए नंबर का? अरे किसी बावली बात करे सै, नंबर तो चाहिए ना भाई, हम भी तो देखां बागड़ो सौदा के सै। हाँ, सारे का बागड़ो बागड़ो हो रही है, न्यू करो, सारे जणे बागड़ो गेल्या फेरे ले लो। मैं तो ले लूंगा। बुआ, आ जा, एक बार मेरी गेल्या चाल। मैं न्यू कहूँ, अपनी जगह पे जाके खड़ा हो जा, के कोतरी की ढालां देखण लाग रहा सै। म्हारा तो परथा होगा कि ना होगा, तन्ने चैणिया में जरूर भेज दूंगी मैं। ए बुआ, तू मान्या कर एक बात, बताऊंगा एक बात। तू सै ना असली सांपां की मौसी सै। ये ग्रह नक्षत्र मेरे जो मूधे मर रहे सैं, इनने सूधे होण देगा कि ना? बजा दूंगा तन्ने आड़े तै। बोल लिया, ले दिए नंबर एक बे। किसका? बागड़ो का। दे दूंगा तन्ने। ठीक सै, ठीक सै तम। बता दी है तेरे ताई, तू बटेऊ सै ना, तब बटेऊ की तरियां रह ना, बेरा ना के कर दूंगा। वा धन्नो ठीक कह थी, बरात में बेरा ना जागा के ना, चैणिया में जरूर पहुंचा दूंगा। अरे फूफा, ओ फूफा, समझा दी सै। अच्छा। हाँ। मान जाएगी इब? हाँ। के कही इसी, मन्ने ही बता। तू के करेगा? अरे काल ने मेरे भड़क कर देगी, तो मैं भी समझा दूंगा तेरे की तरियां। के कही तन्ने? मन्ने तो बुआ कही सै, तू कह देगा। हैं? न्यू कर, पैसे काढ। हाँ। ब्याह करवाऊंगा। वो तेरा फोन पे चालू सै? हाँ, चालू है। कितने गेरूं? 50,000 तक करे दे। 50,000 के पाछे कै जीरो हैं, गिण रखी सै? 50,000। कर तावळा सा। 19,000 रुपये गेरूं हूँ मैं। ना, 19 ना, ना जाऊं मैं। खाते में 22,000 पड़े सैं, आगे 3,000 की जरूरत नहीं पड़ जाएगी। 19,000 गेरूं मैं। हाँ, इतने में तो फिर इसा ही ब्याह होगा। हाँ, तन्ने तो राजा महाराजा ए ब्याह करे सैं। पैसे कर। कड़ै है तेरा फोन? घर ने सै। हाँ, चेक कर लिए। और सुणे। हाँ। एक भी सामान की कमी नहीं होणी चाहिए, ना मैं के काढ लूंगा। हाँ, काढ लिए मैं। हाँ। मेरे में भी कर दे ना किमे, दारू के तो करे दे। तेरे ताई तो नगद दे दूंगा मैं। ले, पकड़। के यो? 100 का नोट, देख्या है कि नहीं? वो तो मन्ने बेरा 100 में होगा के? अच्छा, देसी दारू की बोतल 100 के नोट की आवे सै। जा। ओ, तो देसी पीऊंगा मैं। क्यों? बटेऊ हूँ। अंग्रेजी के पैसे दे, और दे। अंग्रेजी बोतल पीण की तो दूर की बात, देखी है कदे? के के नाम हो हैं? देखी क्यों ना, वा नंबर 1, पानीपत, वा हाँ, देसी। जगाधरी। तेरे गाम की रिपोर्ट आ रही है, देसी पीवे है। चल खड़्या हो, अंग्रेजी सै ना, बेरा ना के काढ देगी तेरे में तै। चल। और दे, और दे। और कोन्या मेरे धोरै, चल। ब्याह का मामला है, तन्ने बेरा खर्चा कितना हो रहा सै? करवाऊंगा तेरे परथे। तेरे ससुरे, बेरा है ना के होगा के नहीं। यो मुकदमा मांगे ने छेड़ ते दिया, मन्ने न्यू नहीं बेरा यो परथा की ढाल निमटेगा, की ढाल नहीं। कदे इस घर में तो कोई लाश ना ठाणी पड़ जा। इब यो जालो ना झाड़ू तो के करूं, घर में ब्याह भी आ गयो। अब वो ऐसे टाइम पे लिकड़ के गयो जब उसकी जरूरत सै। इब मैं एकली के के कर दूंगी? करूं तो के करूं? ना पैसो, ना धेलो, कुछ भी तो कोन्या मेरे धोरै। भाभी, राम राम। राम राम। ऐतरो कैतरो आयो? हाँ, एक बार बैठ ते जावां। बैठ जा, बैठ जा, गर्मी है, बैठ जा। तू अठे कैतरो बैठ गयो? ए भाभी, के बात होगी? रूस क्यां तै रही है? आखिर मैं भी इसे खानदान का सूं। खानदान को सै? और? थारो म्हारो रिश्तो तो जब ही टूट गयो थो, जब तू यूपी की ब्याह के लेके आयो। ए भाभी, किसी बात करण लाग रही है? मैं ते तेरे बालकां बराबर सूं। तू मेरी गेल्या रूस्या क्यां तै करे, न्यू बता। हैं? रूसूं ना तो के करूं? वो देख ले तेरे भाई, वो लिकड़ गयो ब्याह के टाइम पे। इब मैं अकेली के के करूंगी? हे भाभी, फेर एक बात बता, चिंता क्यां की करे है? भाई कोन्या ते के होया? मैं भी तो उसका भाई सूं। किमे मंगाणा हो, मन्ने बताया करे, मेरी गेल्या बोल्या कर, रूस्या मत कर तू। देख देवर, घणी चीकणी चुपड़ी बात करण की तो जरूरत ना है। इसो ए तू है, मन्ने पतो है, इसो ए तेरा भाई, और इसे ही तू ब्याह के ले आयो। भाभी, मन्ने तेरे ते कितनी बार कही थी, अक मन्ने तेरी बेबे के ब्याह दे। देख मेरे धोळी डाढ़ी आगी, मन्ने कुण ब्याहवै था? वो तो शुक्र हो उन यूपी आळ्यां का, जिनने अपणी बाहण मेरे ब्याह दी, अर तू उसने ते खामखा बेसराए जा। अठे तो डूब के मरण की बात सै। धोळी डाढ़ी आ री अर आधी उम्र की बहू ले आयो। पूरा गाम पता हो के कह रहो? यूं कह रहे जणु बाबू बेटी जा रहे हैं। भाभी, तू किसी बात करे है? तने गाम की ये बात तो सुन ली अक बाबू बेटी जा रहे हैं। तने न्यू नहीं सुनी अक सारा गाम रुक्के मारे सै, अक फलाणा के सुथरी चांद सी बहू लेकर आ रहा सै। वो चांद सी बहू तो ले आयो, वो चांद ने देखण खातर गाम के सारे रांडे दिन में गाल में खड़े रह सैं। भाभी, देखण की चीज तो देखी ए जाया करे। अरे वा पारखी सै पारखी, वा किसे के सेट ना हो। वो पार पार की ना, वो आर पार की है। जो तेरे सेट होगी, वो किसे के भी हो सके सै। छोड़ ने भाभी तू इन सारी बातां ने। अच्छा न्यू बता, वो बेबे के ब्याह की किसी तैयारी चाल रही सै? अठे तो रोणो पड़ रहो सै, अठन्नी ना चवन्नी, ब्याह कैतरो करूंगी? ओहो। इसे टाइम पे लिकड़ के गयो है। या तो समस्या ही होगी भाभी। मांगे के होते हुए कोई टेंशन लेण की जरूरत नहीं। आ गयो भगत जी? आ गया। फिर तू इसमें के कर लेगा मांगे? अरे मांगे सब क्यां कर लेगा, सब क्यां का ठेका ले रहा मांगे। टेंट, हलवाई, डीजे, सब क्यां मैं करूंगा। सच्ची? हाँ। बैठ मांगे फिर ते, बैठ जा, बैठ जा। अरे मांगे फिर आड़े बैठेगा, उरे ना हो। अरे मांगे तो फिर आड़े बैठेगा, बागड़ो का कन्नी, अक नहीं बागड़ो। भगत जी, हाँ। सच्ची सच्ची बताइयो, के के कर ल्योगा? अरे मैं सब क्यां कर ल्यूंगा, तू कह तो फेरे भी मैं ले ल्यूं। हट बेहुदा, कैसी बात कर रो? अरे मैं फूले गैला फेरे ले लूंगा और मैं बुआ गैला फेरे लूंगा। तू बता, तन्ने के करवाणा सै? भगत जी, तू कैतरो यो प्रोग्राम निमटवा दे। अरे कह ते दी, मैं करूंगा और लिख के दे दूं इब। हाँ भाई। हाँ। थारा के इंतजाम सै? भगत जी, मन्ने न्यू सुनी है, ब्याह का सारा खर्चा प्रधान ओट रहा है, ओए करेगा। प्रधान ओट रहा सै? हाँ, जब तै मैं आड़े आया सूं। अरे तो फिर मैं वो प्रधान तै जाके ना मिल लूं, थारे नगड़ा धोरै आड़े मैं के करूं सूं? अरे भगत जी, यो भी गया। यो प्रधान क्यों करेगो? मन्ने के बेरा भाभी, उसके के खाज सै? अच्छो, फिर तो मैं अपनी साड़ी भी प्रधान धोरै मंगा लूं तो। क्यों? हम मर गए जो तू प्रधान धोरै साड़ी मंगावेगी? मेरी खातर तो मर ही रहे सो, जा तो रह। कदी तेरी बहू ने देखण ती गाल में रांडे खड़े हों। ठीक सै भाभी, तू तो इसी ए बात करे जा है। राम राम। जैसी तन्ने करी है ना, ऐसी बात कर रही मैं। ये जल्दी चल बे जल्दी, पैरों में मेहंदी लग रही के? ये के हे हे कर रहा? ए बहन। ये बहन बोल रहा, ये बांधू राखी, अभी देगा ने एक। ए बहन कसम, काट दूंगा काट। ये कल को दावत है, वहां जाके काटियो। चल अब। ए भगवान, ये ऐसे सुल्फे की बीड़ी पी रही, ये 10 दिन हो गया हे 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 कर रहा। चल अब, चल। ये जल्दी चल ले। बल्ले बल्ले। ए बहन कसम। ये बाद में खाइयो तू कसम। शराबी। प्रधान जी, किमे सफाई सफाई करवाओ ना, कूड़ा काड़ा पड़्या रहे। अरे पड़्या रहण दे ने। आप तो गाम के सरपंच हो, देख लो। सरपंच न्यू ए बणाया था, कूड़े ना ठवाऊं, पीसे कमावांगे किमे। प्रधान जी, आपने वादे कर रखे रे। अरे वादे तो कर रखे हैं, पर सारे काम थोड़ी होया करे। क्यां तै? इसा कुछ नहीं होया करे। गाम राम की तो देख लो। गाम के भी करांगे एक दो काम, किमे ग्रांट तो आण दे, फेर छक्के पीसे कमावांगे अर काम भी करावांगे। गाम का नाश करणा है आपने, और के करणा है? आखिर बाहण का ब्याह सै, मैं भी भाई सूं, इस घर का मर्द माणस सूं, जिम्मेदार आदमी सूं, काम तो करवाऊंगा। तू याड़े के करण लाग रहा सै? बेबे, आगी तू? हाँ। मैं सोचूं के काम करना है, जिम्मेदारी भी तो म्हारे ऊपर सै ना। भाई ए तो करया करे बेबे के ब्याह में काम धाम। तो करण के लाग रहे हो तम? सारा काम एकली ने करना पड़ रहा है। सारी भागदौड़ मैं ही संभालूं के? तम भी किमे करोगे के ना करो? करांगे, बेबे के ब्याह में भागदौड़ क्यों ना करांगे भाई रे? कद करेगा फेर? इब यो के करे है तू? बेबे, पहले न्यू बता, मेरी भागदौड़ में कोई कमी लागी तने? मैं न्यू कहूँ, मेरी बात सुन। हाँ। थारे बस की ना सै कुछ, वा बागड़ो कित सै? वा बागड़ो भी आड़े होगी, वा भी काम लाग रही होगी, आखिर ब्याह सै घर में। के हो रो? कित जा रही थी? काम जा रही थी। मैं तैयार कोनी करनी? करनी सै, किसने मना कियो? ए बागड़ो, फेर कद करेगी तू तैयारी? बांध तेल की किमे तैयारी कर ले। हाँ, या बात तो तू सही कह रही जीजी। ओ, और तो कुछ काम ना है तने, जा तेल लिया। ल्याऊं हूँ। तू उरे बैठ जा जीजी। तू जा कित रही थी? पड़ोस में जा रही थी, तेरे काम खातर जा रही थी। हे भाभी, ले मैं तेल ले आया। ओ मोटे दिमाग को। हाँ। यो के ठा ल्यायो? जीजी का तेल चढ़ाणो है, इंजन के ना। अच्छा, एक बात बता भाभी, म्हारी जीजी कुण सा इंजन तै कम सै के? है ना धन्नो? आए मार दिया। के बोल रहो तू? देख, किसो बेसुरो सै। असल में तो सारा खानदान ए बेसुरो सै। ए, तन्ने ना कह रही, यो बैठो इसने कह रही। जाके बामण धोरे पूछ ले, वो लिखवा देगा सारा सामान और दुकान ते ले आइयो। भाभी, सारे काम मेरे पे करवाइए। किमे करो भी है, दोनों भाई एक सो। बैठे ही रहेगा अक जाएगो भी? हाँ, जाऊं सूं। इसका के करना है इब? इसने भी साथ ले जा। ठीक सै। मेरे सर पे धर दे इसने, के करना सै। सारे मने धमकाए जा है, मेरे बिना काम भी ना चालता। जाएगो भी? ए जीजी, तू न्यू कर, बैठ अठे, और मैं है ना बटने की तैयारी करूं। हाँ, जा, जा।